नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। तो आज के वीडियो में हमन बात करबो के छत्तीसगढ़ी पिक्चर कैसे 10 आने वाला पिक्चर, अपकमिंग पिक्चर के कौन कौन सा हवय वो पिक्चर ला। तो वीडियो ला ज़्यादा लंबा ना करते हुए मैं सीधा सीधा वीडियो चालू करथौं। तो आवव देखथन, नंबर 10 में हवय अपन कुरुक्षेत्र, जेमा के मुख्य कलाकार करण खान हवय। अउ एकर पिक्चर के बारे में नया जो अपडेट मिली ओकर बारे में आप मन ल कुछ भी जानकारी मिली तो हमन आप मन ला अपन चैनल में अपडेट दे देबो। चैनल सब्सक्राइब जरूर करिहा। तो नंबर 9 में हवय हमर रणभूमि, जो कि एकदम धमाकेदार पिक्चर होने वाला हवय एक्शन के साथ में। तेमा के कौन कौन कलाकार है अभी तो ओतका अपडेट नहीं मिले है, जो भी अपडेट मिलही आप मन के सामने में जरूर लाबो, चैनल से जुड़े रहिहा। तो नंबर 8 में हवय हमर छत्तीसगढ़िया दिलवाला, जो कि एक लव रोमांटिक कॉमेडी पिक्चर होने वाला हवय। ये पिक्चर मतलब बहुत जबरदस्त होने वाला है, अब का बताऊँ आप मन ला। ये पिक्चर के बारे में मैं काफ़ी सुने हवं, इसीलिए आप मन ला बतात हवं। अउ कुछ जानकारी मिली जरूर देबो आप मन ला। तो नंबर 7 में देखथन हमन सतीश जैन के पिक्चर चल हट कोनो देख लिही, बहुत जल्द आने वाला है हमन के बीच में, जो कि हेवय 13 मई 2022 के आप मन ला थिएटर के म देखे मिल जाही। तो आप मन जाके देखिहा अउ पिक्चर ला देखे कतका एक्साइटेड हव ओला कमेंट करके जरूर बताहा। मैं खुद एक्साइटेड हवं, मैं खुद जाके पिक्चर ला देखिहा, जेमा के हमर कलाकार हवय दुलेश साहू अउ बेहद खूबसूरत अनुकृति चौहान। तो नंबर 6 के ओर बढ़ते हुए नंबर 6 पर हवय हमन के इश्क म रिस्क है, सुपरस्टार जोड़ी मन कुरैशी अउ अनुकृति चौहान के, जो कि आप मन ला बहुत जल्द, बहुत जल्द आप मन ला थिएटर में देखने वाला मिलही। जो कि ये पिक्चर कतका बवाल मचाही, अतका तो आप मन खुद सोच सकत हा कि एमन के दोनों झन के जोड़ी जब सामने में आथे तो पूरा थिएटर एकदम फुल हो जाथे, जो कि आप मन ला 22 अप्रैल 2022 के दिख जाही एमन थिएटर में। तो नंबर 5 के ओर में हवय हमन के कहर। ये पिक्चर मतलब थोड़ा हॉरर टाइप के भी हवय, थोड़ा थ्रिलर भी हवय अउ थोड़ा मतलब सस्पेंस टाइप के मूवी हवय। एक जो नया पिक्चर, नया कलाकार मन आत हवय, तो पिक्चर के बारे में जो भी जानकारी मिलही आप मन ला जरूर देबो। बढ़थन अगले नंबर के ओर, नंबर 4 रोमियो राजा। रोमियो राजा देवेंद्र जांगड़े के पिक्चर है, जो कि बनाए हवय जोहार छत्तीसगढ़ जैसे बहुत बड़े पिक्चर बनाए हवय ओकर। ये पिक्चर बहुत जल्द आप मन ला देखे मिलही। अभी तो ये पिक्चर के बारे में कुछ खास जानकारी नहीं है, जो भी मिलही आप मन ला जरूर देबो। तो नंबर 3 के तरफ में हवय शहर वाली तोला बनाहूँ घर वाली। तो आप मन ये पिक्चर ला तो अभी एकर नाम भी नहीं सुने होहा, लेकिन मैं आप मन के सामने में बता दे हवं पिक्चर काय के बारे में है, कैसे बारे में खुद नहीं पता है, लेकिन अतका फिक्स एक पिक्चर आने वाला है। जो भी जानकारी मिलही आप मन के सामने ला के रख देबो। तो नंबर 2 के इंतजार है भाई मोला एकदम बेसब्री से अर्जुन, जो कि दुलेश साहू के आप मन बॉडी देख सकत हा, कतका बेहतरीन लगत है, एकदम खतरनाक, जो कि एकदम एक्शन से भरपूर रही। ये पिक्चर कब आही एकर तो अभी कोई रिलीज डेट अनाउंस नहीं होए, लेकिन जब भी आही पर्दा फाड़ के रख दिही संगी हो। तो नंबर 1 की तरफ में आप मन इंतजार बने हो, तो ये नंबर 1 में हवय इश्क कयामत, जो कि एकदम हट के मूवी आने वाला हवय मन कुरैशी अउ भोजपुरी के एक्ट्रेस काजल राघवानी, जो कि आप मन ला मैं बताना चाहत हवं ये दो लैंग्वेज में रिलीज होही, एक तो छत्तीसगढ़ी अउ भोजपुरी। त संगी हो, आप मन ला ये जान के खुशी होना चाहिए कि अब छत्तीसगढ़ जो है आगे बढ़त जात हवय। पहली तो छत्तीसगढ़ के पिक्चर सिर्फ छत्तीसगढ़ में ही देखे जात रहिस हे, अब ओला बिहार में भी देखे जाही, वो भी भोजपुरी लैंग्वेज में। त पिक्चर मतलब तबाही तो मचाही यार, काबर कि हमन मन कुरैशी के पिक्चर है, हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार के। त अइसने अइसने वीडियो हमन आप मन के सामने हम लात रहिबो। वीडियो कैसे लगी त जरूर बताहा, अउ वीडियो लाइक जरूर करिहा, चैनल ला सब्सक्राइब जरूर करिहा, कमेंट करिहा कि कौन सा पिक्चर के आप मन इंतजार करत हा तेला। तब फिर मिलथन अपन अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।